थंबनेल ला तो आप मन देख के समझ गए होहा कि हमन आज का बताने वाला हन। त हमन आज बताबो कि हमन के असली नाम तो आप मन जानी डारे हो, मनीष अउ सरिता नाम से ही स्टार्ट होथे सीधे। अउ ये हरे मोर टेपकी राम, मोर बेटी, ये अभी चाय के लिए खलल बलल करत हे यार। जब देख तब बाप ला मारत हे, ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा, बस, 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 बेटी, बस, बस। अरे यार। अब भूत बन के डरवा दे तो संगवारी मन ला तो डरवा दे ना, गुस्सा हो जात रे, गुस्सा हो जाओ ना। मेरे पापा, पापा, तेरे पापा। त आज के वीडियो तो ऐसी तैसी हो गई कही दवा, लेकिन नेक्स्ट वीडियो में मैं बताहा पूरा कि हमन के पूरा परिचय बताहा मैं, ओमा अच्छा से एक्सप्लेन करहा। अभी तो फिलहाल टाइम हो गए, रात भी हो गए, त नेक्स्ट वीडियो में बताए के कोशिश करबो। अउ मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। कहूँ कुछ कही दे जी। हाँ, तो कही दे रे।